आप ला क्राइम ब्रांच पुलिस बता के ट्रेलर चालक मन ले लूटपाट करइया मन ला कोरबा कोतवाली पुलिस दू झन ला गिरफ्तार करे हे। कोरबा के राताखार बाईपास रोड म इतवार के संझा पुरानी बस्ती निवासी मनोज साहू अउ पप्पू विश्वकर्मा अपन आप ला पुलिस बता के दू झन ट्रेलर ड्राइवर मन से मारपीट कर अउ पैसा लूट के फरार हो गए रहिस, जेला पुलिस कुछ ही मिनट म गाड़ी नंबर के आधार म आरोपी मन ला धर दबोचिस, जेखर पास ले पुलिस नकदी 2500 रुपया, ड्राइविंग लाइसेंस अउ जरूरी कागजात बरामद करे हे। दोनों आरोपी मन के खिलाफ पुलिस वैधानिक कार्रवाई करत हुए जांच शुरू कर दिए हे। 20/12/2012 के शाम करीब 7 बजे की घटना है। दो ट्रेलर कुसमुंडा की ओर से इधर कोरबा की तरफ आ रहे थे, तो सर्वमंगलापुर पार करने के बाद में जो राताखार बाईपास रोड है, करीब शाम को 7 बजे वो ट्रेलर को दो बंदे बाइक पर जाकर रोके और रोक कर बोले कि हम क्राइम ब्रांच के हैं, कहते हुए उनसे मारपीट किए और लूटपाट किए। लूटपाट में एक से 1000 रुपये और एक से 1500 रुपये पर्स के साथ पे लूटपाट कर लिए। लूटपाट करने के बाद पे सुमृत लाल पैकरा, जो ट्रेलर का ड्राइवर है एक, और साथ में दूसरा ड्राइवर राजू यादव, ये लोग थाना उपस्थित आकर थाने में एफआईआर दर्ज कराया। एफआईआर दर्ज कराने के बाद पे चूंकि मामला गंभीर है, वरिष्ठ अधिकारियों के निर्देशन पर टीम बनाया गया।